आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। एगो लड़की से नाता रहेला गो तले दोसर गोरा लेके भागो हमारा जिंदगी के कैली खराबी ओकर चक्कर में बननी शराबी। एगो लड़की से नाता रहेला गो तले दोसर गोरा लेके भागो हमारा जिंदगी के कैली खराबी ओकर चक्कर में बननी शराबी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे मनीष रक्सौल। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। ओकर चक्कर में छोड़नी पढ़ाई पापा देवेले बड़ी गाड़ी हाई स्कूल में ओकरे चलते भइल रहे मारा मारी। कहाँ चल गईली हमें न बतैली दिहल समस्या भारी उनका बिना न पल भर सहाई लगता कि मोर जान चली जाई हमारा जिंदगी के कैली खराबी ओकर चक्कर में बननी शराबी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे मनीष रक्सौल। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। हमसे कहली चिंता न करी तोहरे घरे जाई डोली अब तो हमारा लागता कि खुद के मारली गोली अब जुदाई कैसे सहाई मन कर खाई जहर गोली राइटर रंजन रसीला के ना भइली जाके दिन से भोजपुरिया के अपनैली हमारा जिंदगी के कैली खराबी ओकर चक्कर में बननी शराबी। स्टूडियो रोशनपुर सपहा।